चुम चुम चुमावेली अरे आमा सोहागिन शिव शंकर के। नारद बाबा के कहला पर पार्वती वर बनावे खातिर जाके जंगल में तपस्या करतनी। आ इन्हें सारा देवता लोग शंकर भगवान के लगे पहुंचल बा। आ जाके शंकर भगवान से कहता कि भोला बाबा बाबा कितना देवता लोग तो बाबा को लगवा ना जा डरे काहे के जुटले काम देव को झोकर ले रहले। देवता लोग कहता कि काम देव तो जरिए गइल बाड़े। आ बाबा हमनी को झुकारस मत। लेकिन भोला बाबा कहनी कि ए देवता लोग कहां आइल बने लोग। देवता लोग कहल कि बाबा तनी हमनियो के चाहत तनी सन गिराउर बियाह हो जाई। बराती हमनी के चलती सन। तब भोला बाबा कहनी कि का हमरे के तबाह करत रहल। हमरा के तबाह मत करलो हम जेंगन बनी ओहिंगन ठीक बनी। शंकर जी कहतनी तमति करिलो हमके अरे तबाह देवता मति करिलो हमके। तबाह देवता मति करिलो हमके। शंकर भगवान कहतनी कि ये देवता लोग हम जेंगा बानी वहींगन हमरा के छोड़ दिलो। हम ना बियाह करे ना। पकी गइले दाढ़ी औरी मथवा के केस हो। पकी गइले दाढ़ी औरी मथवा के केस हो। बाप रे बाप रे बाप कौन ऐसा राजा भेटा गइल बड़े जे लड़की हमरा से बियाह करे के देबे के चाहता है। के बहुत के जे भेटाइल बा ओइसन नरेश हो। के जे भेटाइल बा ओइसन नरेश हो। लड़की के अपना धराई बा देवता जनी करिलो हमके तबाह देवता जनी करिलो हमके। तबाह देवता जनी करिलो हमके। शंकर जी कहनी कि ठीक बा यही हम बानी ठीक बानी बियाह हम ना करेम। देवता लोग कहल कि ना सरकार रोरा बियाह करम तो इमे हमनी के एगो फायदा बा। शंकर जी कहनी तार लोग कौन फायदा बा। हमार बात ना माने हुकर बात ना माने भाई इतना लोग नु आइल बाटे हई सबकर बात माने के बाटे। तो शंकर जी कहनी कि ठीक बा हमर बियाह होई लेकिन एगो काम करे के पड़ी तारा लोग। जौन हमरा खातिर लड़की तपस्या करतिया वो लड़की के पहले जाके तू लो इंटरव्यू ल लो। जंतर का है वो लड़की के लगे जा लो। आ ढेर हमार शिकायत बतियोई हलो। आ ढेर शिकायत में पास हो गई हम बियाह पासे बा। तब बराती चल सकत लोग कुछ भेंटा सकत तरह लोग पूरी उड़ी खाए ना बाबू। शंकर जी कहतनी देवता लो से तो के कर बिया धिया आहे बुढ़ऊ के खोजतिया इंटरव्यू ल लो। रे बाबा बिया कर आइल बड़ा लो अगुआ हुआ लो तो जा लो। हम जाने के चाहतन कि करू घर के धिया होई का धर्मेंद्र बाबू रामू भाई भोला बाबा कहतनी भोला बाबा दुनिया के मालिक हई है के कहतनी का अरे तो के करही अधिया आहे बुढ़ऊ के खोजतिया इंटरव्यू ले लो। तो लायक अरे बिया की ना इंटरव्यू ले लो। बिया की ना इंटरव्यू ले लो।
बाबा कहतन का कि जालो जालो आ इंटरव्यू लेवलो आ ओइ में ओइ पास हो जाई तो बियाह होई ओई फिर मत हेलो हमर नहीं चल जाइलो नहीं सो नहीं हां हां देवता लोग कहता का बहुत दिन से उतप करतिया बहुत दिन से उतप करतिया ए भोला भोला रौरा तो महादानी है रौरा बियाह कले देखिए व्रतिया लोग खाइल बा बारात करे खातिर हां पूरी खाए खातिर खाना पीना छोड़ के तप करतिया खाना पीना छोड़ के तप करतिया बारी के दिया रौरा के खोजतिया इंटरव्यू ललो बारी के दिया बारी के दिया रौरा के खोजतिया इंटरव्यू ललो बारी के दिया रौरा के खोजतिया इंटरव्यू ललो लायक बिया की ना इंटरव्यू ललो बिया की ना इंटरव्यू ललो शंकर भगवान कहनी कि देवता लोग रोवा लोग जाई आ जाके परीक्षा ली हां हां अब कुछ देवता लोग गइल लो हां तो मानी तो देव ना तो पत्थर तब का बुझी के इहे के पार्वती मैया हुई हां ना हां हमनी के अंदर विश्वास होला कि एगो हमनी के इंतजाम होला हां तब फोटो रख के लोग 24 घंटा हरे राम कीर्तन गावेला का तो भगवान के दर्शन होई होई तो होई तो जीव भाला बोलत है ना तो इहे के पार्वती मैया हमनी के माने के बा सारा देवता लोग जाके हां आ पार्वती जी के लगे बैठल बा ओमे से एक जना देवता जाके कहते रहे कि पार्वती ये पार्वती सुनते बताओ तू तपस्या करत वो बौरा हो खाती हां तो ऐसन बर खाती ए पार्वती तो ऐसन बर खाती तप तू अनेर करेलू ऐसन बर खाती ऐसन बर खाती तप तू अनेर करेलू ऐसन बर खाती पार्वती तू बुझत हो कबू के महादेव जी हई वहां के त महादेव जी हई तो कोठा पर कोठा होई वहां के कोठा ला बाबा ना होई तो जेकरा के घर ना दुआर नहीं बा जेकरा के घर ना दुआर नहीं बा पार्वती घर वाला बाबा ना होई आ तू बुझत हो के महादेव जी होई त रोज मेवे मिठाई चापत होखे त मेवा में मिठाई चापेला वहां का बाबा ना होई तो भांग छोड़ दोसर भंडार नहीं बा अरे भांग छोड़ दोसर भंडार नहीं बा ओइसन बर खाती ओइसन बर खाती तप तू अनेर करेलू ओइसन बर खाती ओइसन बर खाती तप तू अनेर करेलू ओइसन बर खाती जब पार्वती में ये ना सुनली न तो एक जना देवता से कहते रहे कि एई पे बियाह काटेला भइल बोले के लूरे ना मार सिहुर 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 कइले बड़ा बियाह किंग अन के काटो जाला हम जानते हैं कि बर बौरा हो खातिर
अरे भइल तबाह बाड़ू ए पार्वती आ जिंदगी करेलू बेकार अरे भोला और भंगिया रे होवन ए पार्वती सुन तारू कि बर बौरा खातिर भइल तबाह बाड़ू जिंदगी करेलू बेकार भोला और भंगिया रे होवे बाबा ना हो नौका जबान के तो गरवा में सरफ के हार भोला बड़ो भंगिया रे हो अरे गरवा में सरफवा के हार भोला बड़ो भंगिया रे हो पार्वती सुन तारू तो खाली भंगिए के हो तो आहार कर ले ए पार्वती हो खाली भंगिए के हो तो आहार कर ले महल बाबा ना हो उ तो पर्वत पर खाली बिहार करे ले उ तो पर्वत पर खाली बिहार करे ले अरे हमनी के तारा भलाई खाती कहत तनी हां हां छोड़ दो पैसा आ मन बु तब ठीक बा हां हां आ ना मन बु तब ठीक बा अब तो तोहरे न वहां के संग रहे के बाबे अब तू अपना मन में सोच ल कि तू केंगा रहब ना बाबू बात तो नहीं मन बु तो बड़ी पछतईबू ए हने ताको का हर बात नहीं मन बुत बड़ी पछतईबू चेहरा होवे बिकरा भोला और भंगिया रे होवे हेने ताको उ दुल्हा मन के जब तारा आंगना में जाएम नु तो जे जाई दुल्हा के करी छे उनकर दांत लागी तो 3 दिन ना खुली अरे बात तो नहीं मन बुत बड़ी पछतईबू चेहरा होवे बिकरार भोला और भंगिया रे होवे गरवा में सरफ के हार भोला और भंगिया रे होवे गरवा में सरफ के हार और भंगिया रे होवे अरे गरवा में सरफ के हार भोला और भंगिया रे होवे पार्वती मैया जब इतना बतिया सुननी आँख गुड़ेड़ के जब तकनी देवता लो सटो पार्वती मैया कहने की सुन लो देवता लो अगर तू लोग देवता ना रहता लो तो तार लोग श्राप देती हम बौराह बड़े तो आनर होकस तो लंगड़ होकस तो कोरी होकस तो हम अपना मन में प्रण कइले बानी कि हम जब भी बियाह करे तो शिव जी से हम करे अब घोंघा खाने मुंह देवता लो बनौले बा घोंघा
घोंगा खाने में बनौले बोलो हाँ मुंह पर बुझाता कि सियारी नो लोग फेंक रहती है। अब पार्वती मैया कहतरी कि जेकरा मन करी कि जेकरा मन करी खाए के खटाई तो घिवही मिठाई का करी जेकरा मन करी खाए के खटाई तो घिवही मिठाई का करी पार्वती मैया कहतन कि ये देवता लोग हमरा के भड़कावे आई बड़ लोग तो हम भड़काला में से ना हो मन में पति बानी चुनले लोहा में हीरा बानी बिनले मन में पति बानी चुनले लोहा में हीरा बानी बिनले सुते के मन करी पुअरा पोजे करा हमने के मन को लेबे कि हम पूरा पर सुतती बड़ी हमरा आनंद मिली आ राजाई देबे तो ओकरा काटावन लागी केहू के मन कोइले बा खटाई खाए के आ मिठाई देबे न तो ओकरा बसाई ओकाई आ जाई हां भाई का ओकाई आवेला सुते के मन करी पुअरा पोजे करा महल के रजाई का होई सुते के मन करी पुअरा पोजे करा महल के रजाई का करी के मन करी पुअरा पोजे करा महल के रजाई का करी इतना बतिया जब देवता लोग सुन लो डरा गइल हां कहलो कि ठीक बा अब हमनी कम समझौनी है संताहार विचार अब तू बुझबू आ तहार काम बुझी अभी के चला तनी सब अब हमनी के चल तनी सन देवता लोग ओने से लौट के चल के आ गई कहां बा जहां शंकर भगवान बैठ रहनी ता हां सारा देवता लोग हां शंकर भगवान के लगे आई हां आके कहता भोला बाबा बाबा भोला बाबा कनी का हो नीचे मुड़ी गोड़ ले हां का हो बियाह काट दो लो हां देवता लोग कल के बाबा बियाह ना कटल हो उ लड़की मानी ना एकदम रोरा से बियाह करबे शंकर जी कनी बाड़ल तू एगो तारल से बियाह ना कटल हो ठीक बा शिव पुराण में लिखल बाटे शिव पुराण में लिखल बा कि गर्ग मुनि लगन पत्रिका बनौनी आ समस्त देवता लोग राजा हिमांचल के घरे गई हां आ कुछ अपना सहयोगी लोग के साथ में लेके ब्राह्मण देवता गर्ग मुनि शंकर भगवान के तिलक लेके जाता नहीं लोग तब बुझी कि शंकर जी के तिलक आइल बा हमरा भोलेनाथ के अपना किया के देहात में औरत लोग गीत गावेला आजू मोरा भोला जी के तिलक आयो मोरा भोला जी के तिलक आयो आजू मोरा भोला जी के तिलक आयो आजू मोरा भोला जी के तिलक आयो अब घरे घरे बाजेला बधाई रे माई शोभा बरनी न जाई घरे घरे बाजेला बधाई रे माई शोभा बरनी अब घरे घरे बाजेला बधाई रे माई शोभा बरनी न जाई घरे घरे बाजेला बधाई
हाला बा भोला बाबा के तिलक आइल बा ए बाबा ओई सांपो होने फोड़ के रखी हमरा डर लगता गैया के गोबरा से अंगना लिपाई गैया के गोबरा से अंगना लिपाई गैया के गोबरा से अंगना लिपाई अब गजमती चौका पुराई रे माई शोभा बरनी न जाई हारमोनियम मास्टर हरदेव भाई अब घरे घरे चौका पुराई रे माई शोभा बरनी न जाई चौका पुराई रे माई शोभा बरनी न जाई तिल कहरु चल गइल कहवा भोला बाबा के तिलक लेके पूरा कैलाश पर्वत पर हाला बाकी भोला बाबा के तिलक आइल बा अभी है जौन सामान लेके वहां लोग गई रहनी भोला बाबा के दिया गई अब भोला बाबा पहिर के आ चौका के बैठतनी अपने के यहाँ देहात में सखी लोग आवेला कि बॉम्बे से बाबू हमर आ गइले चौका बैठी गइले हे विवाह होला तो हमार ठकैता बड़ी खुश रहे जानत का है ई खूब खुश चले आज भोला बाबा को हम तिलक चढ़ाए ललनो खुश रहे भाई बॉम्बे से बाबू हमर आ गइले चौका बैठी गइले हे पटुला पटुली देखी बाबू रूस गइले पिछावा घुसुक गइले पटुला पटुली देखी बाबू रूस गइले पिछावा घुसुक गइले भोला बाबा आके चौका पर बैठ गई नहीं सखी लोग आवता तो बड़े बड़े अजूरी बसरी हो शिव शंकर दुल्हा बड़े बड़े अजूरी बसरी हो शिव शंकर दुल्हा बड़े बड़े पापा जी के नाम है भोला बाबा आके चौका पर बैठ गई आज सखी लोग आवता अरे गाई के सर्वमंगले मांगले शिवे सर्वाधि साधिके षडरे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते शिवा के दोहाई औरी का गावे लल्लू पंडित जी एक जनवरी पंडित जी आइल बनी तनी यहाँ के मंत्र सुनल जा चौका बैठल पंडित जी मंत्र पढ़त नैना मुरली सामन को मना सीता सरार को भाग पार
से कुछ रुपया अपना माने राम रघुमन से नाथ जय हो भोला बाबा जय हो औरी सखी लोग का गावेला पंडित जी मंत्र पढ़त नहीं अतुलित बल धाम में है मैसड़ा भदे हम बड़े किसान ज्ञान में सकल गुण औरी सखी लोग का बता जयंती मंगला काली भद्रे का पालन दुर्गा जय हो भोलेनाथ जय हो पंडित जी ये तिलक लगौनी तिलक के माने का होला देखी तिलक के माने त हई रंभू ठाकुर बड़ा चेहरा है ऋषि डेरा गेल बल तिलक के माने जानते बाबू का होला अब एगो बोलेरो ना है स्कॉर्पियो ना बुलेट ना तिलक के माने होला कि दुल्हन के भाई आवेला आ दुल्हन के लीलार पर है जौन देखत रह भोला बाबा के दुल्हा के लीलार पर जौन दुल्हन के भाई तिलक लगावे ले एकरे नाम हो तिलक जब तिलकवा चढ़ जाला ना तो धान बटाला धान काहे बटाला धान ऐसे बटाला कि जौन चीज धान उहे चीज हमनी के घर के बेटी है जेगन धान के बिया दूसरा खेत में बोल जाला आ ओकरा के उखाड़ के दूसरा खेत में रोपल जाला तो यही से लड़की के जन्म होला दूसरा के घरे आ ओकर जीवन बीतेला दूसरा के पंडित जी कहनी कि बाबू जजमान धान बटा जाओ ना बटाई धान ना बटाई होई देखी तो रोकी रोकी पंडित जी धान ना बटाई जी रोकी रोकी पंडित जी धान ना बटाई जी अब अंगना में जितना लोग रहे भगवान बकरी इतना हंसी खुशी से तिलक चढ़ल धान काहे ना बटाई रे ना बटाई कारिशी शर्मा बताओ भोला बाबा के सार बनल बड़ो तब दुनिया के मालिक के चढ़ावे के तिलक चढ़ावे के बाद भोला बाबा खिसियत नहीं केनु रोरा ना भोला बाबा नहीं खिसियत तो बटुला बटे छोटे अपन बटुला हटाई जी बटुला बटे छोटे अपन बटुला हटाई जी तू बुझे तारे के जी लोग एकरा के बटुला बुझता अरे ए ही तब भोला बाबा के ही लोग नहीं बुझत की नाल बजावत रह आई पे भोला बाबा के भुलिया देबो धान बटाई आ धान बटैला के बाद से ये देखावत लोग होई होई सामान आइल बा तो ओइ में सखी लोग औरी गावेला तो हम तो मंगनी बड़ बड़ दिल्ली के कारखाना से हम तो मंगनी बड़ दिल्ली के कारखाना से धर्मेंद्र तो हई ऋषिया सारे हम तो कहीं राजवा सारे धर्मेंद्र हमरा में इहे कमी बा ही करे कोन तो हई पूर्ण तरह की हां बार नहीं खन धर तो हई लाला नवा सारे तो हई लाला नवा सारे पंचर भइल मोहन के जमाना से लाला नवा सारे पंचर भइल मोहन के जमाना से ओइ में बहुत लोग होशियारो रहेला आई का हित परी तब अपन हो बनिलो तो काहे लोग गाड़ी देबे कह लेकिन दुर्गा बाबू ई गोपाल गाड़ी हो घर के माता बहन तिलक चढ़ेला तो गावेला अब भोला बाबा से
अब भोला बाबा के तिलकोहरू लोग तिलक चढ़ा के बाहर गई आ तब ये चुमावन होता ना जी कभी के भाव बा भोला बाबा के चुमावन होता ता आज तक ए जी त मान ले के चुमेला नहीं खे द हनी तनी चुमावन कदी भोला बाबा के ना हो चुम चुम चुमावेली अरे आमा सोहागिन शिव शंकर के चुम चुम चुमावेली आमा सोहागिन शिव शंकर के जस चुमेली तस देली आशीष शिव शंकर के जस चुमेली तस देली आशीष शिव शंकर के चुम चुम चुमावेली आमा सोहागिन शिव शंकर के चुम चुम चुमावेली आमा सोहागिन शिव शंकर के भोला बाबा के चुमावन भइल अनेक प्रकार के सखी लोग आवेला अब फेर चुमे चलली ऋषि के बहिना ना अब फेर चुमे चलली है रघु के बहिना ना भोला बाबा के ए दुर्गा बाबू अब फेर चुमे चलली हे ललन के बहिना ना ए हरदेव भाई खिसिया तरह के हमरा कने गेलो कह अब फेर चुमे चलली हरदेव के बहिना ना ए हे उनकर आंग डोलेला उनकर पांग डोलेला उनकर आंग डोलेला उनकर पांग डोलेला उनकर गेंदा धके पवन भैया उनकर गेंदा धके पवन भैया ना अनेक प्रकार के कुल गीत होला आ तब भइल के ओ काम होको बहुत कुल भइल जे दूर दराज से आइल बतिल कहरु लोगन वहां के बोला के भोजन करावल जाओ अब ये तिलकोहरू लोग बोला के अब भोजन करावल जाता कि समधि पावे पावे रौरा आई समधि पावे पावे रौरा आई हो समधि पावे पावे रौरा आई समधि पावे पावे रौरा आई राउर धोतिया धूमिल हो जाई राउर धोतिया धूमिल हो जाई हो राउर धोतिया धूमिल हो जाई राउर धोतिया धूमिल हो जाई अब प्रेम से बैठ के लोग भोजन करी आए खातिर तो गोपाल गाड़ी सुने खातिर ए
हमार धोबिया राउर बहन होई ए ललन हीर आज को पुड़ी और ये तो तब कहलो ए भाई तंदू को पुड़ी और आ जाओ हां तारी सब्जी दे दो तनी सब्जी दे दो माने प्रेम माने बुझाता कि हां ये भाई एगो अचार दे गाली अच्छा ए हमार धोबिया राउर बहन होई हमार धोबिया बहन होई हो रौरा धोतिया प आयरन चलाई रौरा धोबिया चलाई हो रौरा धोतिया प आयरन चलाई रौरा धोबिया चलाई हो रौरा धोतिया प आयरन चलाई रौरा कितना प्रेम से पुरानिया लोग गाड़ी देला हां आ तोला नौकी का करली सन के ओंठ कमाई के छीन नहीं गावे के अंदर लवर कहले बड़ी आयरन चलेगा धोती लोग पहनता है धोती एक घर लोग पहनता है भोला बाबा के तिलक चढ़ल भोला बाबा हंसत नहीं खुशी में बानी आ सखी लोग आवेला तो बड़े बड़े पतला बिछवनी बिजली ओइसन भात बड़े बड़े पतला बिछवनी बिजली ओइसन भात रे एको चौरा छोड़ब सरऊ काटब दुनु गाल रे एको चौरा छोड़ब सरऊ काटब दुनु गाल रे औरी का होय देख अब तिल कहर लो भगवाइल बगरे है ई कैसेट केना बदल गई रे अबे निमन का कैसेट चलत रहो आई चटकार कैसेट कहां से आ गई सखी लोग तिल कहर लो के गोरियावे ले गोपाल गारी घरे जइब दीदिया पूछिए के काटल गाल रे ए हरदेव भाई घरे जइब बहिना पूछिए के काटल गाल रे तू कहबो बोतल में भात छोड़नी समथिन कटनी गाल रे बोतल में भात छोड़नी समथिन कटनी गाल रे तले नो को लुजे पावे उल कॉल के हमनियो गावे तो भाई हां दलो माइकवा दलो माइक तनी हमनियो के तिल कहर लोग खाना खाई होते बैठल बतन लोग गरिया दिसन कि सुनला तिल कहरु सारे आई रौरा दीदिया के कलह दुआरी ओई में चले रे गाड़ी ओई में हजामा बनाएला समझ लो कल को पूरी दिया जाओ ओई में प्यास ले दुर्गा बाबू पूरी तारा अन्य हो जो समझ चला दो ओई में पासीना छेवेला तारी ओई में लागल बालो हाके केवा ओई में वही लोग चलावता है पानी बाप रे बाप इतना गीत सुन के तिल कहरु तो भागे लागला ये दादा ए भागो ना तो मुंह पकोट नहीं है सर कौन ठीक बाबू खाए के बेरई व्यवस्था कर कोइले बड़ी सर आ कोई रास्ता धक जाए लगे तो पचेट के धोतिया मत खोल दस इहे तिलक चढ़ा के तिल कहरु लो भोला बाबा के आ घरे आइलो आ घरे ओइला के बाद से अब देखी पार्वती मैया के माड़ो के बांस कटाता आंगन में केंगनिया माड़ो छवाता